राम राम बेटा, राम राम। मैं थाने अधिकमास है, तेरहवें महीने गै मां आ थाने मैं कहानी सुणाऊं। और तो थे ग्यारस की कहानी सदा ही सुणो, पण ईं तेरहवें महीना आली ग्यारस की थे कहानी कोनी सुणेंगे अधिकमास की। तो आ थे मेरी कहानी ध्यान ऊं सुण लियो। ईंगै मांय है के जे किंगई ओ व्रत करेगी ग्यारस गो, तो ईंगै मां थाने इतो फल मिलेगो के जके के किंगई संतान ना लिखेड़ो होसी बिंगो होसी, जे कोई काम अटकेड़ो होसी बो सारो काढ़सी, ईंगै मां बहुत फल है। तो आ ग्यारस थे जरूर राखियो के जे किंगो इयां है के कोई भी नौकरी लागे और लागे तो बिने सारो ही सफल पासो दे आ ग्यारस माता। तो ईंगो ग्यारस का दो ग्यारस, साल में 24 ग्यारस आवे, तेरहवें महीने में 26 ग्यारस आसी। तो ए ग्यारस करनी जरूरी है थाने। तो एक राजा हो, बो राजा हो तो बो राणी ल्यांतो ल्यांतो 1000 राणी कर ली, तो बिंगे बेटो कोनी होयो। बेटो कोनी होयो ना बो उडीके बी बामण स्यामी से बुला लिया, स्याणा सरेड़ा पंडितां ने जित्ता का जित्ता ने सारा विद्वानां भेळा कर लिया। डॉक्टरां ने पूछ लियो के बी मेरे बेटो क्यूं कोनी होवे, बेटी तो होगी, 1000 राणी ल्यायो अर बेटो होवे ही कोनी के। के भाई जे थे बा पद्मणी अर प्रेमा बा ग्यारस करो, रात ने कीर्तन करो, अच्छा भजन करो, प्रेम हो, अठे तो थारूं होवे कोनी पासा जागे। अर ईं ग्यारस गो थे पूरो प्रण करोगा तो थाने फल मिल जाएगो, आ ग्यारस माता थाने जरूर देसी के। तो बत भाई आपके बा एक जणी जकी बा व्रत करती, बांगै मां इत्ती राणियां गै मां ग्यारस का व्रत राखती, और कोई करती कोनी। तो इयां करता करता अर बे आपकी दोनों जणा जंगल में निकल गया। जंगल में निकल गया, के अठे तो आपणो होवे कोनी, अर बठे आपां व्रत करस्यां के। तो 3 सालों आवे ओ अधिक मास वालो व्रत, अर ईंगै मां सावण गो महीनो होवे, तेरहवों महीनो है, बिंगै मां फेर बे जागे जंगल में बैठ गया, तो अच्छी तरियां सेवा पूजा करे आपकी देवी देवता की, अर ईंगो प्रण राखे बे। तो ग्यारस का व्रतिया रह गया दोनों जणा, तो पहले दिन बे कीं किंगो ही कोनी खावे। अर जे व्रत खोले तो मसर की दाल कोनी खावे। तो बा आपकी कर्यो के काम दोन्यां व्रत राख लियो, अच्छी तरियां भजन भाव कर्या, खूब भजन भाव कर्या बा। तो बा तो भगवान तो बा पर प्रसन्न हो गयो, विष्णु भगवान तो। तो अनसुईया आई अर नारद जी आया, आया जण बे आपका कीर्तन करण लाग रहा है, पूरा धर्म पर बैठ्या आपके। जद बे बोल्या के अब तेरे पर विष्णु भगवान है नी जको पूरो राजी है, विष्णु भगवान आसी तो मांग ले जको कीं मांगे बो ही तने मिल जीसी के। तो विष्णु भगवान नारद जी आ गया, अर अनसुईया आ गई, बोली भाई थारे पर विष्णु भगवान है जको ऐन राजी है, अर थे के मांगस्यो, कीं मांगो ज्यूं मांग लेयो के। के भाई मैं तो शक्ति मांगूं, भक्ति मांगूं, मुक्ति मांगूं। तो के भाई मेरो राजा आसी बिने कैस्यूं। तो भगवान तो विष्णु भगवान तो आप ही आ गयो आपके रूप में। बोल्यो भाई मांग मांग, तू के मांगे? तैं भक्ति अच्छी करी है, मने बहुत याद करी है, अच्छा कीर्तन करे, अच्छा भजन भाव करे, तू मांग के मांगे? के महाराज के मांगूं, मुक्ति मांगूं, शक्ति मांगूं, भक्ति मांगूं, इसो पुत्र मांगूं के बी तीन लोक को नाथ बणे, मेरो सारां ऊं तकड़ो। तो रावण सारां ने मुट्ठी में कर राखे, कब्जे में कर राखे, तो रावण नहीं मार सके। तो मैं तो इसो पुत्र मांगूं एक के। के जा तने भक्ति मिलेगी, शक्ति मिलेगी, मुक्ति मिलेगी, तने इसो ही पुत्र मिलेगो के। अर तैं तेरी भक्ति पूरी कर ली, दोनों जणा घरवास छोड़ के बनवास में आ गया। अच्छी तरियां मेरा भजन भाव करे थे, सारी रात कीर्तन करे है, अर पूरा प्रण पर तैं व्रत करे है मेरा। तो के ओ तने फल मिलेगो के। तो पद्मणी अर प्रेमा दोनों ग्यारस तू करबो करी, तेरी सारी शक्ति भक्ति सारो ही कीं मिलेगो तने। ए दोन्यां ही थे आछो व्रत कर्यो है के। अच्छा भाई, फेर बे तो बठूं आपके आपको करके व्रत बड़ो लियो, अर आ गया, अर आ गया, घरे आ गया, जण बे तो आपको बियां ही करे। बी बा तो 3 सालों आवे ग्यारस, तो बी राजा की राणी को नाम ही पद्मणी हो, अर पद्मणी बिंगो ग्यारस को नाम कढ़ा दियो, बी आ ग्यारस बा ई है के। प्रेमण अर पद्मणी, तो चानणी ग्यारस तो है पद्मणी, अंधेरी है प्रेमण। आ दोनों ग्यारसां को व्रत करस्यो तो थाने बहुत ही अच्छो फल मिलेगो, मन चाहे चीज थाने मिलेगी, जकी चीज ना है। तेरे ना लिखेड़ो तो तेरे लिख दियो भगवान, अब तने मिलेगो। तो घरे आ गया, वे तो आपके बिया ही राखे, आपको कीर्तन करे और बिया ही व्रत राखे, तो वा तो गर्भवती होगी। गर्भवती होगी तो नौवां महीने बिंगे तो बिसो ही सुंदर पुत्र हो गयो। सुंदर पुत्र हो गयो, जो सारा ये देख्यो, देख, आपां इंगी कहानी कोनी सुनी, आपां कहानी सुणां तो कठे आपणे ही हो जा रे, हजार राणी कर ली, इंगे पुत्र होए के। तो वो तो दिन दूणो रात चौगणो, और आपके राजा तो आपको फेर राज संभाल्यो, पुत्र हो गयो अच्छी तरिया, लाड कोड हूँ आपके बिंगा लाड कोड करया, अच्छी तरिया वो तो शक्ति आलो और भक्ति आलो ही बन गयो। तो आवे राक्षस और देवता ने किसे ने पकड़ लिया, कदी किसे ने पकड़ लिया, किने रोसे, किने मोसे। तो बीं में इतनी शक्ति, तो वो जा सारा ने छुटा दिया। सारा ने छुटा लिया, सारा देवी देवता बीं कानी हो गया। के ले भाई, आपणे तो ओ ही अच्छो है, आपां ने छुटावे है, जको इंगे कने रेस्यां आपां तो। सारा बिंगे तो बिंगी शक्ति स्यूं बिंगा कन्ने बन गया, और बिंगे बो से पुत्र हो गयो। सुनो तो भाई, आ ग्यारस है, ई ग्यारस को व्रत राखो, दान पुण्य करो, और ओ 13वां महीने में बहुत ही अच्छो रेसी थाने। कोई गौवां ने करो, कन्या ने करो, किन्ने करो, जके ने भूखे भीड़े ने दान पुण्य करस्यो, वो ही थाने आडो आसी। प्रेमा ग्यारस तो थारी मन इच्छा सारी पूरी होसी। तो भाई मैं थाने आ ग्यारस की कहानी कह दी बेटा, थाने मेरी कहानी अच्छी लागे तो लाइक करो, शेयर करो। इतो थाने बतायो, इतो पुण्य दान करे करो। और कीड़ी नगरो सींचो तो कीड़ी नगरे की कहानी सुनो भले ने, गौवां ने दान करो तो गुड़ द्यो, रोटी द्यो, तो वो ही थाने पुण्य है। विष्णु भगवान की पूजा करो, लक्ष्मी माता की करो, गणेश जी की करो। गणेश जी आपणे सारां आगेवान है, सुणता ने, कहता ने, हंकारा देता ने, सब ने ही आनंद मिलणो चाहिए, सारां के अंदर लक्ष्मी होनी चाहिए। इतो दान पुण्य करियो और आ थे कहानी सुनियो, ईसु थारे बहुत ही फायदो होसी। तो बेटा राम ही राम, मैं थाने कहानी कह दी, मेरी कहानी लाइक करियो, शेयर करियो और अच्छी तरह प्रेम सुनियो बेटा, आ कहानी सुनने वाली है। थाने मेरी कहानी अच्छी लागे तो लाइक करो, शेयर करो। इंगे मांय है कि जे किंगे व्रत करेगी ग्यारस को, तो इंगे मां थाने इतो फल मिलेगो कि जके के किंगे संतान ना लिखेड़ो सी बिंगो होसी, जे कोई काम अटकेड़ो सी वो सारो काटसी, इंगे मां बहुत फल है। तो आ ग्यारस थे जरूर राखियो के। जे किंगो ही या है कि कोई भी नौकरी लागे और लागे तो बिने सारो ही सफल पासो दे आ ग्यारस माता। तो इंगो ग्यारस का दो ग्यारस, साल में 24 ग्यारस आवे, 13वें महीने में 26 ग्यारस आसी। तो ए ग्यारस करनी जरूरी है थाने। थाने मेरी कहानी अच्छी लागे तो लाइक करो, शेयर करो। राम ही राम।